सुत परदेसी मार के, चेत नइये मोला काहीं, नशा बाढ़ गे रे रानी, नशा बाढ़ गे। हाँ, त लींबू चाट ले, करिया लींबू चाट ले। हाँ, त ये बतावा, पिकनिक जाबो त कोन कतका कतका रुपया दिहा? पैसा दिहा तेकरे हिसाब से सामान के लिस्ट बनाबो। त जल्दी बतावा, टाइम नहीं है, आजेच निकलना है। अरे भाई लोग, मेरे साइड से 100 रुपया और 1 किलो फल्ली तेल लिख दो रे बाप। हाँ, हाँ, ठीक है संजू बाबा। अउ तैं बता गा हबीबी, तोर काय काय रही? अरे बच्चू मियाँ, मेरे साइड से 150 रुपया पैसा और आधा किलो नड्डा लिख लेती। अउ काका, तैं बता, तोर का रही? मोर कोती ले 50 रुपया पैसा अउ एक पाव सुनसुनिया भाजी। अबे करिया, पिकनिक जाथे त कोनो सुनसुनिया भाजी लेके जाथे? हे, तैं का जानबे बाबू रे, सुनसुनिया भाजी कतका मस्त पाचक के काम करथे तेला। अभी पिकनिक में मुर्गा सब्जी खाबो ना, तेला ये मस्त पचाए के काम करही। त साले करिया, तोला कोन कह दिस पिकनिक म कुकरी सब्जी लेगत हन कके? एक तो साले 50 रुपया देना, अउ ओतको म कुकरी खाए के सपना देखत हस। अबे, ले ना 50 रुपया के संग संग जतका बर्तन भाड़ा हमर घर के रही, अउ कहिहा त हल्दी, मिर्चा, नमक, अउ संग संगे मोर दई ह बिजौरी बनाए हे, तिहू ल ले आहा गा। हे, का कहे, तोर दई ह बिजौरी बनाए हे का बे करिया? हाँ हो बाबू रे, उहू म शुद्ध उरिद दार के। उसने हे त ठीक हे, ले चल, चल जही। मोर कोत ले 150 रुपया पैसा लिख लेवा। अउ अलग से घर लाए बर एक मलिया सब्जी दिहा। अउ मैं हा एको रुपया नी देवां। तभो ले तुमन के संग म जाहां पिकनिक खाए बा। उसना नी चले बाबू रे, पैसा नहीं देबे त कम से कम बर्तन धोए बा लागही। मैं जानत रहें साले करिया कि तैंच बस आय काटबे। त बाबू रे, सोझे म थोड़ी ना खाए बा मिलही। कैसे यार बच्चू, मैं गलत कहत हंव का? हव यार काका, तैं सही कहत हस। ये साले बारूद ल ले जाबो ना, त पूरा कुकरी के चारधरी अउ कलेजी अतका ला अकेला झेल दिही। ले ना त ओमा काहे धो दहा बर्तन ला, लेकिन तुमन काय देथा तेला तो बतावा। बाबू रे, बच्चू अउ मैं मिलके देथन 2.5 किलो कुकरी। हाँ, हाँ, हमन देबो 2.5 किलो कुकरी। चला जाबो पिकनिक अमरैया मा, अउ मरक ले खाबो, कभू खाए बने नियन तसना। चल रे काका, बर्तन भाड़ा ला लेके आबे अमरैया मा, अउ बाकी के सामान ला लेके हमन हबरत हन। वाह रे मियाँ, लग गई, लग गई लकड़ी, आग लग गई। अरे भाई हबीबी, जल्दी अंधा को मढ़ाओ, वरना आगी खप जाएगा रे बाप। वाह ला संजू मियाँ, तुम टेंशन काहे लेती है? लकड़ी अगर सिरा जाएगा तो मैं गैस सिलेंडर मंगा लेगी। लाओ मियाँ, अन्ना के डेचकी को मेरे को देती। मियाँ, अच्छू बच्चू के आने से पहले मैं भात को रांध दूंगी के पूरा पसा देगी। हाँ, हाँ, ठीक है रे हबीबी भाई, मैं अन्ना को मढ़ाता हूँ। अच्छू बच्चू के आने तक अन्ना अच्छा से उबल जाएगा रे बाप। हाँ मियाँ, तुम सही बोलती, आगी तो एकदम मस्त लकलका के बर रही है। ओ हबीबी, पूरा। बने आगी वा बार के रख डारे हा तुमन हा, बढ़िया उसरा डारे हा एती के काम बुता ला। ए साले गोल्डी बारूद अउ करिया काका मन कहाँ हे? मियाँ, गोल्डी और बारूद तो पानी दोहा रही है और करिया काका डेचकी को लाई है, उसके बाद और बर्तन भाड़ा लेने के लिए घर गई है। अरे भाई लोग, चिकन को इस प्लेट में रखो रे बाप। हाँ, हाँ, संजू बाबा। ये डेचकी ह करिया काका घर के का गा हबीबी? बने जब्बर डेचकी हवय ए ह तो। येमा के भात ह सब कोई बर खलभल पुरही, काकरो बर नी खंगे। रात के मैं सुत परदेसी मार के, चेत नइये मोला काहीं, नशा बाढ़ गे रे रानी, नशा बाढ़ गे। हाँ, त लींबू चाट ले, करिया लींबू चाट ले, देसी से मन नी भरे त मउहा मार ले। हाँ? आज तो दब्बा के कुकरी साग खाना हे रे, दब्बा के। साला करिया, एक तो 50 रुपया दे हस, अउ ओतको म दबा के कुकरी खाना हे कथस। दादा! साला हो, सफा मोर डेचकी ला लेस दे आ। असने ए आगी बरान म तो सफा केरवा हो जाही बे। साला हो, ए हा मोर अम्मा के दहेजी डेचकी ए। मोर नाना मन टिकावन म मोर अम्मा ल देहे रहिसे। आज तक हमन ए डेचकी ला खाना बनाए बर बउरे नी आन। ए हा केरवा हो जाही त मोर अम्मा मोला अत्ते मारही। वाह ला काका मियाँ, उदास क्यों होती है रे बाबा? डेचकी ठीक होही त मोर अम्मा कतका मारही तेला तुमन का जानिहा। अबे करिया रो मत, तोर अम्मा बर एक मलिया कस के कुकरी साग ले जाबे, खुश हो जाही ओहा। हाँ हो, लेवा तबे ठीक हे। अउ बने करेजी असन गुदा गुदा ला करे रहिहा। हाड़ा एको कनिक नहीं होना चाहिए, नहीं तो अम्मा बग्गिया जही। हाँ हो न बे करिया, उदास काबर होथस? गोल्डी अभी बाक्स लेके आत हे, आज फुल पिकनिक करना हे, फुल दबा के नाचना हे। हाँ हो बे, लेवा ठीक हे। गोल्डी के आवत ले खाना वहाँ बन जाय रही। चल न बे गोल्डी, गाना चालू कर बाक्स मा। रुक न बे बारूद, पहेली दारू ला तो पियन दे। कइसे यार अच्छू, तभे तो कनिहा मस्त मटकही नाचे बा। हाँ, हाँ, तैं ठीक कहत हस गोल्डी, आज तो बिना पानी मिलाए सीसी सुद्धा पी रहा। वाह ला अच्छू मियाँ, ये लाय के पौवा को मेरे को देती रे बाबा, ये सादा मेरे को नहीं चढ़ेगी। अरे नहीं गा हबीबी, दारू वारू के चीज में मैं कोई दोस्ती यारी नहीं करा। तैं मोर करा खून मांग, मैं तोला अभी दिहा, लेकिन मोला दारू वारू के बहटाई ह नहीं सकाए। अबे साले अच्छू, दे दे ना हबीबी ला, करिया दोनों पिया ना, त तुमन बर ज्यादा हो जाही ओहा। दे दे हबीबी ला, तीनों कोई बांट के पिया। ये करिया ला कोन दिही बे? साले ह 50 रुपया बस मिलाए हे। का बनी दा बे साला हो महू ला? साला 50 रुपया दे हस, कुकरी खाए बर मिल जाथे तेला सहरा। साला दारू पिए बर मांगत हस। दे न बे हई थोकन महू ला। कुछ नहीं मिले बाबू रे तोला, कुकरी खाना हे त रही, नहीं तो भाग ए करा ले। हे हे, अकेल्ला पिहा, आज कोई ले नहीं देवा। दे रे गोल्डी चाकू ला, एकर सिल ला काटा। ले ना बे भाई के दांत मा काट ले। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। लेवा तो गा हाथ ला उठा के सब झन चस करा। चस। आह, करू हे रे काका, भारी करू हे। वाह, वाह मियाँ, मेरे को जल्दी चखना ला के देती रे बाबा। करिया, चखना ला हेर न रे भाई। चखना हे कि आघू माढ़े हे, ते तुमन ला दिखत नहीं हे का? चला जल्दी खाबो पीबो, तहाँ घर चलबो। अभी तो आए हन बे पिकनिक, जाके का करबो घर मा? साला हो भाई, जबे जात हमें घर, ना तो पिए बर देथा अउ ना ही खाए बा। अरे करिया, अभी रुक ना रे, ये जतका कुकरी बनवाए हन ते काकर बर ए? मैं का जाना काकर बर ए? साला हो, ना तो खाता अउ ना ही खाए बर देथा। तुई मन जाना काकर बर बनाए हता। सब तो तोरेच बर ए रे मोर भाई। भाई गे बे साले, तैं पी डारे त ज्यादा कचर कइया मत कर। दा करिया, तैं मोला असने कह देबे रे, तैं मोर भाई नोहस? आय अबे साले। त तैं तोर मौसी के बेटी ल मोर बर पटा देबे बे। हाँ, ओकर दू झन छोटे बहिनी ला गोल्डी अउ बारूद बर सेट करवा देबे। साला अतका मारिहा ना, जतका पिया हस ततका उतर जाही। आय बाय गोठियात हस। बे साले अच्छू, आय बाय काबर गोठियात हस? चला भइगे, सब कोई शांत होवा, खाना खाबो अब। नहीं, अभी गाना चालू करा, नाचबो तेकर बाद खाबो। वाह ले मियाँ, अच्छू ठीक बोल रही है रे बाबा। चलो मियाँ गोल्डी, गाना चालू करो, हम सब लोग नाचेगी। मैं नहीं नाचा, तुमन नाचा। काबर नी नाचस रे काका? मैं तोला दारू नी देहे त तैं नी नाचा कके मुंह ल फुलो देबे का रे भाई? नहीं बे, उसना बात नो हे। देख भाई करिया, मैं तोला दारू काबर नी देहे जानथस? काबर कि जाने रे भाई, मैं बिगड़ गे जाने, हाँ। लेकिन तैं हमन के संग म दारू पिए बर सीख जाबे कहिके ओकरे बर नइ देहे जाने रे भाई, हाँ। अगर तैं ह आज दारू पी के घर चल देते, त जाने रे भाई, तोर दाई हमन के संग म तोला घूमन नी देतिस, हाँ। दादा, तैं मोर बारे में अतके सोचथस रे अच्छू? मैं सोचत रहें तैं मोर ले ज्यादा हदरहा हस, तेकरे बर तैं मोला दारू पिए बर नइ देहे। लेकिन तैं तो देव पुरुष हस रे, देव पुरुष। हे हे, तैं चिंता मत कर। तैं कबे त मोर मौसी के दुन्नो बेटी ला तोरेच करा सेट करवा दहां। हाँ त चल, तोला इनाम म मोर संग नाचे बर लागही। हाँ हाँ, फुल नाचबो आज। चल रे गोल्डी, गाना चालू कर। दादा! साले अच्छू, जतका कुकरी साग ला खपल दे साला। अरे बाप, ये क्या कर दिया रे मामू? अरे मियाँ, अभी तो हम चखना भी नहीं चखी थी। साला, एक तो सफ्फा डेस्की ला केरवाच कर दे हा, अउ जतका कुकरी अउ साग ला खपल दे हे, ना खान देहेस ना खाए। अब असने डेस्की करहइया लेगिहा त मोर अम्मा कतका गारी दिही। तैं बे चुप, पूरा बर्बाद कर दे आज के पिकनिक ला। एकरे बर मैं कथंव दारू मत पिए करा करके। त संगवारी हो, तुमन पिकनिक वा जात दारू मत पिया भाई, असने असने कछु कांड होते रथे फेर। अबे अउ कतका बेरा करिहा रे? चल ना बे साला हो, निकला जल्दी, कतका टाइम हो गे? 7 बजे निकलबो कहत रहे, एती 10 बज गे हे। आवत हन ना बे साला करिया, तैं का बात का फिफिया मरत हस? साला हो हर पति असने कछु भी बा आगू ले बला ले रथा। अउ तुमन खुद अत्ती बेरा कर देथा। चला ना भाई बच्चू, जल्दी निकल ना यार। गाड़ी वाला आ गे हे, अगोरत हे उहू हा, कतका टाइम हो गे कहत हे। हाँ, हाँ, एदे आतेच हन यार दाल वाला। सामान वामान ला बस पैक करत हन, बने जल्दी पहुंच गे हस तहूं हा। ओ, पूरा भारी तैयारी के साथ आ गे हा। अउ संजू बाबा कहाँ हे बे? आजकल दिखत नहीं ओ हा। वाह ला अच्छू मियाँ, तुमको पता नहीं होती क्या रे बाबा? मियाँ संजू बाबा ब्लैक में गांजा बेचते हुए पकड़ा गई है, इसीलिए मियाँ अपना संजू बाबा रायपुर के मेकाहारा हॉस्पिटल में भर्ती है। अरे ओला तो जेल में भर्ती होना चाहिए गा, हॉस्पिटल में कैसे हो गे? अबे अच्छू, ओला ना पुलिस वाला मन अति भद्दा भद मारे हे, तेकरे बर ना ओला हॉस्पिटल में भर्ती करे हे। अच्छा, ठीक। चला रे, अब निकलबो पिकनिक जाए बा। अउ बच्चू भैया, तैं झोला म का धरे हस? अरे बारूद, ये झोला नोहे, बैग ए बैग। ये मा पूरा अंग्रेजी दारू भरा हे। अबे बच्चू, ओ मोर मौसी के बेटा आए हे ना पादो, ओ हा पिकनिक जाहां कहत हे। त ओला लेके आए हवं, गाड़ी म बैठे हे। साला करिया, कोई पादो सादो नी जाए। अतका झन बस हमीच मन जाबो, अउ कोई नी जाए। काबर नइ जाही बे, महू 500 दे हे पाती। अरे करिया, अउ कोई पादो हागो नी जाए यार, हमीच मन बस जाबो। उसने त भाई के महू नी जावां। देवा मोर 500 रुपया ला। ले भाई के काका, तैं ओतका जिद्दी करत हस त लेग जाथन उहू ला संग म। लेकिन ओ ह जाही ना, त सिर्फ कुकरी के हाड़ा हाड़ा ल खाही, अउ दारू वाला पिए बर नइ देन ओला। हाँ, हाँ, लेवा ना, चला, ठीक हे, बन जाही। त चला ना यार जल्दी, कतका बेरा हो गे, गाड़ी ह खड़े हे अगोरत। हाँ, हाँ, चला जल्दी जाबो पिकनिक, अउ फुल मजा करबो आज गिरौदपुरी के जंगल म। वाह ला मियाँ, चलो जल्दी जल्दी सामान को गाड़ी में जोड़ो रे बाबा। हाँ, हाँ, चला, चला। गन गन गन, ब्रुम, ब्रुम, ब्रुम। हे, हे, मजा आ जाथे। ब्रुम, ब्रुम, ब्रुम। साले बारूद, देख ताक के बइठे रबे, आघू म बइठे हवस। ब्रेकर आ जाही ना, तब फेंका जाबे। साले गोल्डी, तैं अपन आप ला देख। बे साले बारूद, ठीक तो कहत हे गोल्डी हा। साले हदक्का ही ना, त सीधा गाड़ी के नीचे फेंकाबे। अउ गलती से चक्का के नीचे आ जाबे ना, त सीधा बारूद चटनी बन जाबे, बारूद चटनी। देख ताक के रहिहा रे सब कोई, हदक्का आ जाथे आघू मा, नी तो फेंका जाहा। पादो, बढ़िया बइठे रबे भाई रे। हदक्का आवत जाही ना, त मैं तोला बतावत जाहां। अउ तहूं ह बने कस के धरे रबे गाड़ी ला। हंसाव काका, लेकिन मोला अनसत्ती डर लागत बे कंसाका। का कहे, तोला डर लागत हे? रुक जा, रुक जा, अभी मैं अच्छू ला कहत हां। अबे अच्छू। का हो गे रे करिया, का खंगे हे तोर? अबे, अबे, मोर भाई पादो ला लास्ट में बैठारे हे ना, ओह अब्बड़ डरात हे बे, गिर गुरी जाही। अबे त तैं ह एक लात मार के गिरा देना रे ओला सीधा। तहाँ टेंशन खतम, ओकर भांटा कुकरी अउ साग ला खा पा जाबे गा तैं ह। चुप बे साले, मोर भाई के कोई इज्जते नइ हे, ओला पिकनिक लेके जात हस त। ये मत सोचबे बाबू रे कि ओह फ्री में पिकनिक जात हे। ए गाड़ी में जात हन ना, तेकर पेट्रोल ला वही ह डलवा हे। का हो गे काका, काबर बगिया जात हस तैं ह? आ यार बच्चू देख ना, मोर भाई ह लास्ट में बैठे त अब्बड़ डरावत हे, त ओला ही अंगत लावा यार, नहीं तो गाड़ी ला धीरे धीरे चलाए बा कहा। अरे, इहू गाड़ी में तो ज्यादा जगह नहीं आय काका, लेकिन तैं चिंता मत कर, गाड़ी ला धीरे धीरे चलाए बा कहत हंव मैं ह ड्राइवर ला। हाँ, हाँ, ठीक है भाई, धीरे धीरे चलवा गाड़ी ला। धीरे धीरे चला लेबे गा ड्राइवर गाड़ी ला, नहीं तो पीछू में बैठे मोर संगी तेहा फेंका जाही। हाँ, हाँ, ठीक है। हाँ यार बच्चू, लेकिन पिकनिक कहाँ जाथन तेला तो बताए नहीं तुमन हमन ला। अरे मियाँ दाल वाला, तुमको मालूम नहीं होती क्या रे बाबा? मियाँ, हम लोग गिरौदपुरी जा रही है पिकनिक मनाने के लिए। अगा हबीबी, गिरौदपुरी पिकनिक नहीं जान, गिरौदपुरी खाली घूमे बस जाबो। ओकर बाद गिरौदपुरी से आगे बहुत दूर बीच जंगल म जाके पिकनिक मनाबो। गिरौदपुरी काय करे जाबो बे? उहाँ ला का हे देखे के लइक? चला ना सीधा बीच जंगल जाबो पिकनिक मनाए। तैं साला करिया एको घा गिरौदपुरी नी आए हस का बे? नहीं आए हँव बे। तेकरे तैं असने गोठियात हस बाबू रे। अब आ गेन हमन गिरौदपुरी, देख ओती आघू के नजारा ला। देख बे करिया, जैतखाम ला, कतका मस्त दिखत हे। हाँ बे, मस्त दिखत हे इहाँ के नजारा ह तो रे। मैं ह एको घा नी आए हँव बे इहाँ ला। ये दे तो आ गेस त बे काका, अउ ये साल मेला होही ना, तभो आना हे। हे, इहाँ ला मेला होथे का बे? त बे, इहाँ ला हर साल मेला होथे। अउ बाबू रे, इहाँ के मेला म भारी भीड़ रथे, भारी। हे, त इहाँ ला तो एक से एक आत होही बे। हाँ हो बे करिया, इहाँ ला एक से बढ़ के एक खई खजाना आथे। अउ बाबू रे, इहाँ ला रहे खाए पिए के सब चीज के एक नंबर व्यवस्था रथे। अउ इहाँ ला ना बाबू रे, एक घा राष्ट्रपति भी आ घले हे। ओ भी हेलीकॉप्टर म आइस बाबू रे, हेलीकॉप्टर म। हे, त ये साल हमू मन आबो ना बे। हाँ, हाँ, आबो न रे करिया। चला ना बे, तुमन उतरा रे, तुमन साला हो का देखत हा मोला? हाँ, हाँ, उतरत हन ना बे। चल ना साले पादो, उतर ना बे, लास्ट म बइठे हस अउ। हाँ, हाँ, उतरत हँव ना। वाह ला मियाँ, मैं भी उतर रही है रे बाबा। अउ ये सामान वाला कैसे करिहा बे बच्चू? साला करिया ले ना चल उतर, अउ ले लेके जमा जावा गा। हाँ, हाँ, ठीक हे। चला रे, सब झन एक ठा सामान ला धर के लेगे ला गा, एक घा मा चल दिही। वाह ला काका, तुम सही बोल रही है। एले धर रे करिया। एक नंबर जगह पाए हन पिकनिक मनाए के लायक। हाँ, हाँ, मजा आ जात हे एकरा। पूरा खुला वातावरण हे न रे करिया, तेकर सेतिर मजा आ जात हे। लेकिन ना, ज्यादा अंते तंते मत जाबे कोनो। एती के जंगल में ना शेर भालू रथे, शेर भालू। पादो, सुन डारेस ना रे भाई, काय कहिस बच्चू ह तेला? ज्यादा अंते तंते मत जाबे रे हई। हंसाव काका, मैं कंसहूं कोती नी जावां, इंसिस करा रही हां। साला पादो, कैसे नी जाबे? पानी लाए बर तो गोल्डी अउ तोइच ला भेजिहां। हाँ, हाँ, उसना काम में जही काबर नहीं बे, लेकिन फालतू घूमे नहीं जान देन कहा था। चल ना गा हबीबी, का देखत हस तेहा अउ, जल्दी आगी ला सुलगा। हाँ, हाँ, हाँ गा हबीबी, जल्दी आगी ला बार अउ पानी ला डबका, तेकर ले कुकरी ला ओई म उसनबो न गा। हाँ, हाँ मियाँ, तुम लोग सही बोल रही है। ठीक है मियाँ, मैं जल्दी से आगी को बार के पानी को उबालेगी। ये बर गे, बर गे, आगी बर गे। साला बारूद, उतर ओमा ले। बे साला, उतर ओमा ले। साला ओमा मोर जुगाड़ ह हावय। बैग ह खपला जाही त कम मार नी परे तोला। उतर ओ तसला ले। देखबे न बाबू रे, अम्मा बता, हाँ। पिकनिक गे हे रिसे त दारू पियातिस कइहाँ चूहा। तोर खंगे हे का रे? साला बारूद ला कुकरी के चारा धर री अउ करेजी ला मत दहा। पादो, करिया ला चमकाथस तसने मोला मत चमका। ज्यादा करबे ना बाबू रे, त तोर बैग के जतका दारू के शीशी ला फेंक दहा। वाह ला मियाँ, तुम लोग आपस में क्यों लड़ती है रे बाबा? जाओ मियाँ, यहाँ पे लकड़ी खंग जाएगी, तुम लोग जंगल से लकड़ी लेके आना। हाँ गा हबीबी, ठीक हे। जाओ बे पादो, करिया अउ बारूद, तुमन तीनों कोई सुक्खा सुक्खा लकड़ी लेके आहा, अउ अच्छू तैं जाबे, दू बाल्टी पानी लेके आबे। मैं पानी वाले हे नी जावां। पानी लेहे बा पादो ला भेज, मैं ह जात हंव एमन के संग म लकड़ी लेहे। हाँ, हाँ, ठीक हे, लेवा तुमन जावा लकड़ी लेहे, हमन पादो दूनों पानी लेके आत हन। चल बे करिया अउ बारूद। तुमन सलाद वाला काट के रखिया रे, हमन आत हन पानी लेके। हाँ भाई बच्चू, ठीक हे, लेकिन जल्दी आहा। दा, एकरा तो अब्बड़ अकन लकड़ी हे। चल रे करिया, जल्दी जल्दी सबला सकेल। अउ तैं साला काय करबे? मैं ह तुमन ला बोहाय लागे ना रे लकड़ी ला। त धर के कोन लेगही? बारूद अउ तैं नी लेगिहा रे गधा। मैं नइ सका लकड़ी ला बो के लेगे। ये लकड़ी मन तो मोर ले बड़े बड़े हे। त साला बड़े बड़े सियान मन कस गोठिया कइसे जान डारथस? चला भकाभक लकड़ी ल सकेलथन सब कोई। हाँ, हाँ, ठीक हे। यो, हुलुलुलुलुलुलु। अब बाबा, ये काय आवाज हे बे? यो, जिंगाला हुर, जिंगाला हुर। ये दादा, तोर पीछू में कोन कोन हे? देख ना बे अच्छू। साला करिया मोरेच नहीं, तोरो पीछू में हे। का कहे, मोरो पीछू में हे? ये जिंगाला हुर, जिंगाला हुर। दादा, आज मन हमन ला नहीं बचाय कस लागत हे बे करिया। महबूबा, महबूबा। गुलशन में गुल खिलते हैं, जब सहरा में मिलते हैं, गुलशन में गुल खिलते हैं, जब सहरा में मिलते हैं, मैं और तू। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाही वल्लाह। ओ हबीबी, एक नंबर के गाना गाथस तैं हा तो। वाह ला बच्चू मियाँ, तुम लोग दो बार पानी लेके आ गई, लेकिन अच्छू और करिया काका लोग अभी तक नहीं आई हैं। का कहे गा हबीबी, अभी तक ले ओमन नहीं आए हे? हाँ हो यार बच्चू, अभी तक ले नहीं आए हे ओमन ह, पता नहीं का करत हे। ये साले मन ह ना घुमई माते होही। चल तो ये पादो, ओमन ला खोज के आबो। हंसाओ, हंसाओ। तैं एमा ले जा, मैं ओमा ले जात हंव। ठीक हे। तुमन खाना वा बना के रखिहा गा हबीबी, हमन आत हन ओ टूरा मन ला बला के। चल रे पादो। हा, हा, फू, फू, हा, हा, फू, फू। हा, फू, हा, फू। छोड़ा मोला, गोड़ हाथ अत्ती जरत हे। अम्मा। ए, जिंगला हुर, जिंगला हुर। हा, हा, फू, फू, हा, हा, फू, फू। साला करिया, अउ फूक फूक के तैं आगी ला बढ़ात जा। एती मोर फोन सफ्फा झवा गे आगी मा। त मैं काय करे सकथंव बे? एती महू ला पीछू कोती ले भाला मा कोचकत हे बे। आई दई, साला तोर बाबू के मेछा, फूकत तो हवंव, कोचकत काबर हस? बे साला माचिस के तिल्ली, छोड़ा हमन ला, जान देवा। ये के, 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 कुछ, कुछ, कुछ। बे बारूद भाई के शांत रही रे। आज हमन ला साग भात बना के खही कस लागत हे मन। झिंगला हुर, झिंगला हुर। तुमन के बाबू के लिट्टी करे फुर्र, फुर्र। अगा हमन ला छोड़ देवा गा, हमन के शादी वादी होए हे। मोर पिछवाड़ा तो सफ्फा गए होगे, पूरा फोरा पर गे कस लागत हे। अगा हमन ला छोड़ देवा गा, हमन पिकनिक मनाबो कहिके आए रहेन। यो, वाह, वाह, वाह। टक्का, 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 टक्का। छोड़ मोला, छोड़। छोड़ साला मोला, छोड़, छोड़। दादा, बे अच्छू, एमन तो बच्चू ला धर के ले आइस बे। दादा, सही म ले आइस का बे? आज हमन कोनो नी बचन बे करिया। हाँ हो बे, कहाँ, कहाँ पिकनिक आए नेती बा हमन ह। बड़का दाई ले पहली हमी मन लुढ़क जाबो आज कस लागत हे। गए रे, बड़का दाई के बरा भात ला भी चाबे नी पान। दिल जबो खा, दिल जबो खा, जजिया दिल जबो खा। तैं कइसे पकड़ा गे बे बच्चू एमन जगह? साला हो, पादो दुनो तुई मन ला खोजे बर निकले रहे। अउ काय, तुमन के चक्कर म महू एती पकड़ा गे हे। आज एमन हमन ला नी बचाए, साला कुपोषित मन ह। अउ मोर भाई पादो कहाँ हे बे बच्चू? पता नहीं बे काका, ओला ओती भेजे रहे अउ मैं ह एती आए रहे। दादा, उहू मत पकड़ा जही मन करा। हे, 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 कइसे हो मितान? अरे पादो, भाग जा एकरा ले, नी तो तहूँ ला बंदी बना लिही एमन। हे, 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 मितान, अनसत्ती दिन बंसात मिले हा। हे, हे, मितान, हे, हे, मितान, हंसाओ, हंसाओ। साला पादो, भाग जा रे, तहूँ ला मार के खाही एमन हा। हे, हे, मितान, येनसे मन ला छोंसो देवा। येनसे मन मोर भंसैया अउ अनसंगी ए। किते कुछ कुटुक, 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 मितान, मितान। हाँ। कने, कने, कोने, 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 मितान। हाँ, मितान। येनसे ह मोनसो मितान ए। तुनसु मन ला कन सछु ननसई करे। धन्यवाद भाई पादो, तैं रहे त आज हमन बाच गेहेन। अरे तैं मोला माफ कर देबे यार पादो भाई, मैं तोला आंय बांय कहत रहें। वाह ला बच्चू मियाँ, और तुम लोग कितना लेट करोगे रे बाबा लकड़ी लाने के लिए? ओ मियाँ, मैं वहाँ पे पूरा खाना बना चुकी है, और मियाँ तुम लोग अभी तक यहीं पे घूम रहे हो। हाँ? अरे चला यार मितान तुहू मन, पादो के मितान मतलब हमरो मितान। चला आज हमन के संग मा तुहू मन पिकनिक मनाहा। हे, हे, तुमन बर पूरा इंग्लिश दारू के जुगाड़ हे। के जुगाड़ करो कोटे के मितान, मितान। ओ मितान। चला त फिर दबा के खाबो आज दबा के।